हेलो, हेलो। ये कोई मारी आय। ओहो। तुंहर गांव में आएंगे, हाँ? त अइसने मार हो जी। जइसन जगह ला नहीं मानना हे, तइसन जगह जमात हे। बेस ला कम कर। ये दई वो, ये दई वो। ओहो। का होगे? काय कथे, कहीं बात के पता हे? सुन लगा खात में भैया। हाँ? कतई ना ले वो साले भांवरा बोल रही। अरे। अइसा जोर से उधेनिस, अउ गोछू लंबा हो गे। धौरा गोल्लर ह तोला हुदेन दिस। त जी। तभे कहाँ रे बन्नू। हाँ भैया। ओ तीन ठन बसिया ला कोन कुदात आइस? ओ धौरा गोल्लर। हैं? अरे। का होइस? हाँ। का होइस, ओमन 11-10 बजे मारिन। हाँ, हाँ, हाँ। दोनों भाई सुनता रही भाई। सुनता रही मोर भैया। हम 4 बजे रात नहीं छोड़न। वो छोड़न नहीं रे। हाँ? चल अभी अपन काम मिले। चल, चल भैया। पगला है। नमामि ब्रह्मा, नमामि विष्णु। नमामि ब्रह्मा, नमामि विष्णु। नमामि देव महेश्वर। नमामि साक्षात् परम ब्रह्म। हे, हे। तस्मै श्री गुरुवे। देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो। कतक बड़ा सौभाग्य के बात हे आज आपके पावन ग्राम में आज मड़ई मेला के सुंदर पावन अवसर में गजेंद्र भैया मन हमला आमंत्रण दिस, नेवता दिस, बलइस। अब बला का कहत रिहिस रे बन्नू? बन्नू? ए बन्नू? ले देखथस दीदी, मैं कहत हँव मोर छोटे भाई बढ़िया भाव भजन लगावत हे। ये तो जानो मानो कई महीना कुछ नींदे हे, तीजा बीच मंच में उँघावत हे। एला जगाए लागही भैया। ए बन्नू! ओहो! ए गाँव जाबे तू आलत, ओ गाँव जाबे तू आलत, ए गाँव जाबे तू, कइसे भांचा? कबा मारथो जी बला के? इतना मार मारत बला के, मैं तोर ददा के बिगाड़े हँव? ओकर ददा लुकटत हे। मरइया कते डहान हे, बोलइया कते डहार गे। ये दाई, मैं वो मन ला मारिस कहत हँव। ते मारे का मौसी? ते मारे का मौसी? कस रे बन्नू? हैं? मैं तोर मौसी कस दिखथँव? आज मड़ई म अमरा रहेन भैया। इहिचे? जलेबी लेत रहा। अरे दादा। बिल्कुल तोरे बराबर सकल। सेम टू सेम। वसने पोताय। ओहो। वसने नाक पेट। अरे दादा रे। हाँ जी। का नइ रहय? सब चीज रहय। हाँ, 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 हाँ। एक चीज नइ रहय। का भैया? मेछा। मेछा। त ए मोर मेछा लेके तोर मौसी के नी जगा डरते। अब मोला कोन मारिस? कोन मारिस कहत हे? सुनत हस मोर भैया? हाँ भैया। धन्य हमर भाग रे। हाँ जी। लाख चौरासी योनि ला भुगतेन। ए मानुष तन पाएन भैया। तब ए मानव के तन मिलिस। मिलिस। आज ए मानव के तन ला आप हम सब पाहन मोर भैया। हाँ भैया। हमर हरदेलाल के पावन कृपा होइस। होइस। ए गांव के दीदी भैया मन के आशीर्वाद मिलिस। मिलिस। ए चार गंगा के दर्शन दिख। रहा दादा, मैं नहा का ले। कहाँ दौड़त दौड़त जाथस रे? नहाए बर गा। कइसन गंगा कथस? पानी वाला। भैया, गंगा ला तीन प्रकार के बताए गिस। हाँ। पहली गंगा ओला कथे जेन भागीरथी अपन पुरखा ला तारे बर। राजा सगर के नाती। जे इलाहाबाद में बहत हे मोर भाई। हाँ भैया। दूसरा गंगा ओला कथे, हाँ। जेला हम नाम से पुकारथन। हाँ भैया। अउ तीसरा गंगा वो कहलाइस, काला? जेन बइठे संत समाज रूपी गंगा। जय हो संत समाज रूपी गंगा दाई ददा हो। ए बनुलाल। अउ कोन कोन आए यार, बता दो। ए संत समाज रूपी गंगा में बड़े बड़े देवी देवता। कहाँ हे? यहाँ तक कि अवघड़दानी भोलेनाथ। या। जय भगवान भोलेनाथ। हाँ, हाँ, हाँ। आगू के बइठे भोलेनाथ भगवान। ओकर जटा रहिस, हाँ। एकर पगड़ी हे। हाँ, बोल। जय भगवान भोले। जय हो, जय हो। आज के कारबार मत डोले। मत डोले प्रभु। उंघासी लागत होही भैया, मुंह कान धो ले। वाह। ए भैया। अब कोन आहे? वाह रे दाई, दाई पार्वती जी। वाह। हमर पार्वती दाई देख उंघर्री बात के बइठे हुआ। हाँ, अंधियार में। हाँ, ज्यादा रात होय नहीं, उंघाय बर भीड़े हे। जय हो दाई पार्वती। जय हो माँ। तुमन भागत हो कति कति। हमर होथे 17 गति। वाह। 18 राज होगे हमला सुते नहीं आने को रति। उही बोलबे। अच्छा, पार्वती आहे। आहे मोर भैया। शंकर आहे। ओहो आहे। मोर संगवारी कहाँ हे? वहाँ दे, वहाँ दे, वहाँ दे। या, वहाँ दे बइठे गजानन स्वामी। हाँ, हाँ, हाँ। वहाँ दे बइठे, वहाँ जगह में बइठे हो। भैया। ओए। गजानन आहे। आहे मोर भाई। अब्बड़ हाँसत हे। खुश हे रे। गजानन आए बर आहे। आहे मोर भैया। मोला पता लगाना हे। काला कथस रे? ओकर मुसवा कहाँ हे? अरे मुसवा, ए धर। अरे नोहे रे। अरे मुसवा वाला कब के ठंडा हो गया भैया। मुसवा वाला नोहे? नोहे रे। मैं जान डरेंव छुछू। सुसु वाला। ए बनोलाल। हाँ भैया। ए भैया मन का कहत? हाँ जी। ए दीदी मन का कहत? का कहत? जतना बिरखिया हे देशमुख के कइसन चिल्ला चिल्ला गोठियात। हाँ भैया। संग में हमर छोटे भाई बन्नू लाल घलो का हे। वाह, वाह। एक ठन रामायण के बात ल, महाभारत के गोठ ल गोठिया देतिस। वाह भैया। ए मुँह ल तोर ताकत हे मोर भाई। रामायण सदा मिश्री। सोवत जागत ना बिसरी। रामायण के बात सुनबे। हाँ मोर बन्नू लाल। हाथ जोड़ ले भाई। ये दे मोर भैया। आँखी मुंद। मुंद ले रे। अउ नाक के भुलका। नाक के भुलका। ए श्वासा के गति ए बन्नो। वो देखे गति नोहे मोर भाई। मोर भाई। जेवनी गोड़ उठा। ये दे रे। दोनों गोड़ उठा। दोनों गोड़ उठा। कनिहा टूट जाय, जगतरम परे रख। ये दे रामायण सुनइया गति हो गे। अरे केते दोनों गोड़ उठात हुई रे। ना ना लइका मन उठा डारथे। कइसे रे? हमर घर जाथन नाच के नहीं। हाँ, हाँ, हाँ। हमर नाती हे। अरे। हमर दादा आगे नाच लेके के। अउ 7-8 महीना के लइका गोठ ल गोठियाथस बन्नो। अरे कुल मिला के उठाना चाहिए। ले रे भाई। गुरु चरण श्रीनाई के बंदा उमा महेश। महेश जी। गुरु चरण श्रीनाई के बंदा उमा महेश। महेश जी। भरे सभा में लाज ला रखना। गौरी सुवन। दुर्गा दुर्गति दूर कर, मंगल कर सब काज। सब काज जी। दुर्गा दुर्गति दूर कर, मंगल कर सब काज। मन मंदिर उज्जवल करो बाबा। जय हो हरदलाल। मेरी कृपा कर। बिन संसोही ला संसो होय, अउ बिना बाप के का होय। बिन संसोही ला संसो होय, अउ बिना बाप के लइका होय। लइका होय कतिक बेर मोर ददा, ओकर दाई नइ रहय ततिक बेर। इतना मार मारहूं रे रोगहा, तीन घाव ले खास। जब ले तब ले मारते छे। सबो हिचे निकल जाही। मैं कहात हों रामायण के गोठ ला, महाभारत के बात ला बतात हे। हैं। त बिन संसोही ला संसो होय। संसो होय। बिन बाप के लइका होय। लइका होय। लइका होय ततक बेर। ओकर दाई नइ रहय। चपक देंव का रे, जात रबे के घर। हैं। रामायण के बात ला बता भैया। अरे जइसन नइ होय तइसन बोलबे यार। ये रामायण भीतरी मैं तो रामायण के बात के हूँ। भैया। हाँ। कते कर बात हे रामायण? कते कर बात लिखा हे रे? एक निंदक धोबी के कारण हाँ। राम सीता ला त्याग दिस। ओला सबो के दीदी बहिनी मन जानत हे। लक्ष्मण जी जंगल में ले छोड़ दिस। वाल्मीकि के आश्रम में पहुंचिस सीता माता। वो समय कइसे रहिस? अरे कइसे रहा भैया? हाँ, सीता माता दाई हो। हाँ, हाँ, हाँ। सीसी आधा। सीसी आधा। आधा सीसी रहे का? हाँ, वोसने रहिस। हाँ, वोसने रहा। 4 दिन के बाद में हाँ, हाँ, हाँ। माता सीता के गर्भ से हाँ, हाँ। बेटा आ गे। अरे दादा रे। हाँ। राम लाकर मोट दांत, हाँ, हाँ, हाँ। घुंघराले बाल, ओहो। फुंडा फुंडा गाल। हाँ, हाँ, हाँ। वाह। 4 दिन के बाद वो लइका रेंग दिस। अरे बाबा रे, बड़ जल्दी रेंग दिस भैया। गाय जमथे, बछरू चारथे, तहाँ लुढ़ रेंग देथे बन्नो। अब हमर तुम्हर म रेंगही? नी रेंगे रे। नी रेंगे। हाँ, हाँ, हाँ। हमर घर टूरा दाई के इलाज में का बताओं? अरे दादा रे। ये लोग लइका के बारे में, हाँ, हाँ, हाँ। सोनोग्राफ, सोनोग्राफ। अरे। आंगनबाड़ी, बखरी बारी। वो धमतरी बठेना घलोक लेगे रहे। वाह, धमतरी बठेना। अच्छा, अच्छा। का करबे रायपुर? अरे। डॉक्टर फोन लगे, नहीं। अच्छा। तुम्हारा बेटा आएगा। वाह, खुशी की बात है भैया। मैं कहेंव मोर बेटा आही तब ओकर सट्ठी में दू टीपा ओला। अरे दादा, अकरहा व्यवस्था रखे रहे रे। धूमधाम से सट्ठी मनाहूं कहेंव। अच्छा, अच्छा। अउ बेटा चाहिस भाई। वाह, बहुत आनंद के बात है भैया। त सोझ बाय रेंगही कहेंव। अरे, कइसे हो गे रे? वहाँ कहाँ सोझ बाय दादा? यहाँ दे। ए बन्नूलाल, वो पोलियोग्रस्त हो गे रे। त लइका ल पोलियो हो गे, त वो बेकार हो गे। बेहाल हो गे, खइत्ता हो गे। कोनो जी रेचवा ला? नी दे मोर भाई। भैया। हाँ। जे बेटा के नाम धरिस कथे लव। सही बात है बन्नूलाल। राम के बड़े बेटा के नाम लव, लव, लव। लव। सीता माता कथे, महाराज, हाँ, हाँ, हाँ। ये लइका ल देखबे, मैं नहाय जात हंव। हाँ जी। वाल्मीकि हव किहिस, ध्यान लग गे। लग गे मोर भाई। ध्यान के बाद लइका देखिस। अरे। इही डहन मोर दाई गे कि नहाय रहिन। लइका घलो चल दिस। वाल्मीकि के जब ध्यान खुलिस। हाँ मोर भाई। देखे त। कहाँ चल दिस? देखांव त। एती देखांव, ओती देखांव त, ओती, एती देखांव त, ओती देखांव, ओती देखांव त, ओती। खोजे में लइका नहीं। अरे वो तो अपन दाई संग तरिया डहर चल दे, काला मिलही। भैया, हाँ। वाल्मीकि महाराज कथे, अरे। सीता माता आही। हाँ, हाँ, हाँ। कहाँ हे मोर बेटा कहि, का बताओं? का जवाब ल दूँ? वाह रे मशीन। अरे। तुरते लइका बना का के भैया? काड़ी कचरा। काड़ी कचरा। घास फूस कथे रे। रामायण में लिखे घास फूस। हाँ मोर भैया। अरे ओकरे बनइस लइका। ओहो। तेकर नाम धरिस कुश। हाँ मोर भाई। नी जानस ते मोला पूछ। अरे, अतना संगति करत हूँ बन्नू लाल, लेकिन मोर भाई अतक ज्ञानी हे कि नी जानत रहे मोर भाई। त मैं कहेंव सही बात होइस। सही बात मोर भैया रे। वाल्मीकि लइका बने त ओकर पापा रहिस। वो तो राम दरबार में रहिस रे भाई। अउ ओकर मम्मी। वो नहाय ल गे रिहिस मोर भाई। भरत प्रिय रामचंद्र की जय। भैया, एक घड़ी आदो घड़ी पुण्य आदो किया। तुलसी चर्चा राम के कटे कोट अपराध। ए दुनिया में आए ले पहिली भगवान ला का वादा करके आए रहिन बन्नू लाल? भगवान, जनम दे तोर भजन करबो के। लेकिन ये दुनिया में आके वादा ला भुला गेन मोर भाई। हमला नहीं भुलाना भैया। वादा नहीं भुलाना है। चलो। तो भजन कर ले राम के। अउ जतन कर ले भैया। अउ भजन कर ले राम के। अउ जतन कर ले भैया। भैया, ए तन दुबारा नहीं होना, ए तन दुबारा नहीं होना। भजन कर ले राम के, जतन कर ले भैया का। भजन कर ले राम के, जतन कर ले भैया का। ए तन दुबारा नहीं होना, ए तन दुबारा नहीं होना। लख चौरासी भटक भटक मानुष तन ला पाए हन, मानुष तन ला। लख चौरासी भटक भटक मानुष तन ला पाए हन, मानुष तन ला। मानुष तन ला पाके भैया माया में भुलाए, माया में भुलाए। मानुष तन ला पाके भैया माया में भुलाए। भैया, पाबे करेन मोर माया में भुला गेन। तैं मोर माया में भुला गेन बन्नू लाल। तो भजन कर ले राम के। भजन कर ले भैया। भैया, ए तन ए बन्नू लाल। हाँ भैया। हमन घर ले निकले मोर भाई। हाँ, हेलो। हमन तीन माई पीला निकले रे। हाँ जी। एक झन के डेरा नाटक गे भैया। वो जे गाँव के मरई नहीं, जे गाँव के मरई ना। हाँ, हाँ। अंदर और खाई भिड़ जाते। ले जल्दी बुला मोर भाई। पता लगा दो यार, कहाँ हो? अरे वो, ए सिंगारपुरी। कहाँ? आवत हे ना, आए नो। गंवा। कहाँ है भैया? गोरी के गंवा गे बिछिया, गोरी के गंवा गे बिछिया, गोरी के गंवा गे बिछिया, गोरी के गंवा गे बिछिया। भगवान तो लीला हे अपरंपार। हे! कस रे? हैं? का देखे, का सुने, का पाड़ रे भैया मन मार। फालतू बात मत कर, दिमाग खराब मत कर। काबर जी? अरे, अतेक बड़ कांड होय, अउ ये लोग बाजा बजा सब रहे। अरे, का कांड हो गे रे? फालतू बाजा वाजा नहीं बजाना। अरे हो का गे बताबे त गाँव में इतना बड़ कांड अउ बाजा बजाना। अरे तो हो का गे, वो चुल बोल बे। कोतवाल के पास जात हों, रिपोर्ट करवाहूँ। कैसा पागल हो गया है क्या लड़का रे? टूरी के बिछिया हा मंगल गोड़ घर गंवा गे कहा। अरे दादा रे, अकड़हत बड़ कांड हे रे। कहाँ थे? टूरी के बिछिया मंगल गोड़ घर गंवा गे। मंगल गोड़ घर गंवा गे। तभे मैं कहा भैया, हैं? ए टूरी अइसे ओकरे घर डहर गिस। हैं? त अच्छा ये बता बनुलाल, हैं, हैं। ए मंगल गोड़ घर काकरे बर गे रिहिस रे? मोट्ठा मोट्ठा जरी चुस रे। संगवारी मार पाथे या फुगड़ी नाचा, खा खा फिर पानी के। ओकरे बर तोर बाल बाल बोलथों। तो रात अरे मैं लोगन के जाते यार, का बोल देस ना का? अरे हम कुछ नहीं यार, जैसे सुने वैसे बोले। बगैर सोचे समझे बोल देथस ते। पता लगा यार, मोर मारने वाला होथे कोन। रा, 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 शांत रह भैया, शांत रह, मोर रहत ले चिंता मत कर। हाँ, शांत रह यार, टूरी जात मार दी। अब ए भाई। अरे का होगे भैया? का होगे, का होगे कथस? हमन दोनों भाई बढ़िया से नाचत कूदत आत हन। मोर छोटे भाई से का बोल दिस? मार दनादन जनावत हस। तोर छोटे भाई ला का किसे कथस गा? हाँ, हाँ, हाँ। मैं हा अपन मारी मरत हों गा। अरे, का परावला म आ गे अकबर? बीमारी वाला हे। का होगे नोनी, का होगे तेमू? आई, का होगे कथस गा? हाँ, हाँ। अरे, मैं हा नहाय ल गे रेहेंव तरिया ना, मोर गोड़ के बिछिया गंवा हे, देखो। ले तो होगे, एनते तेनते। ते काय कहे रे रोगहा? मैं वहाँ मंगल गोड़ घर कहा था। मंगल गोड़ घर कथस, मंगल घर दीदी आहे का वो? तोला नहीं। आ हो कैसे कर डारी? अरे तोला बाहरी के मुठिया म घटकही रे। हम ओसने सुनन जैसने जैसन नहीं तैसन बोलथस। तब ओकर बिछिया तरिया म गंवा हे। हाँ, हाँ, हाँ। लद्दी चमरतिस, ओकर से नहीं बनतिस, त धमेला म हेरतिस। धमेला म हेरतिस। ये भैया। हाँ। तुमन हा ना सुंदर अगर राम लखन दूनों भाई कस दिखत हो गा। राइट। मेरा नाम राम, मेरा छोटा भाई लक्ष्मण, यूं सीता। हे, पागल हो गया है क्या रे? मैं राम, यूं लक्ष्मण। हाँ। यूं सीता। मैं राम। मैं राम बोल दिया ना। तू लक्ष्मण। मैं राम बोल दिया ना। अच्छा, ते राम असन, मैं राम हूँ। वाह जी, धनी राम। मैं राम, मैं राम। आई, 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 जतिक बेर के देखत हों, ततिक बेर के मिटिर मिटिर करत हो। हव। मन कोन डहर के हो, कथों गा? मैं हा दादा डहर के हूँ। अब मोर बड़े भाई हा ममा डहर। ऐसे पगला गे का टूरा, कोन ममा डहर के होथे? ते ममा डहर के। ते देखे ल गे रहे रे रोगहा। ये हिसाबे न किताबे कहीं नहीं, बस चु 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 कर। बड़ हिसाब कर लिया, ले कैसे हो ममा डहर के? अब तुमन बताओ दाई हो। हाँ। मोर गाँव घिना। हव रे। अब मोर जनम मोर दादा घर। घिना म होइस। अउ तोर? अर्जुंदा ममा घर। अर्जुंदा ममा घर जनम होइस, ममा घर सट्ठी होइस। हाँ, हाँ। त ते बता ममा 22 के होइस कि नहीं होइस? कथे कथे आगू सियार मन जानथे। ममा बाप होथे। होथे, होथे। आई, मैं वइसे नहीं कहत हों गा। तोर हा काय? तुमन कोन जिला के हो, कथों गा? मैं मुसवा बिला, मोर भैया छुछू बिला। ढोड़िया नहीं गी तोर सुसुर निकालही रोगहा। कहे लागथे तोला काकन? आई, का होगे ते? अरे का जानना चाहत हस, का पूछना चाहत हस? साफ साफ शब्द म नहीं बोलस वो। आई, ते हा मोला कथस गा? हाँ, हाँ, हाँ। मैं तो सुंदर काय तो परिचय ला पूछत हों। हमर परिचय के हे नहीं। हाँ गा। हमर गांव ग्राम घिना, थाना अर्जुंदा, हाँ। तहसील अर्जुंदा, जिला ए दे बालोद के रहइया। हाँ गा। ए बनुलाल। भैया। ए टूरी हमर परिचय पत्र पूछ डरिस। मैं परिचय पत्र पूछ के रहूंगा। जल्दी पूछ के आ भाई। वाह हो भगवान कसम। क्या बनाए भाई, बनाने वाले फुर्सत से यार। यहाँ कोई रूप है जी? का सुंदर लुगरा पहिने हे, का हे एकर रूप, मुड़ में तीन ठन गगरा बोहे, मोला हे बड़ा दुख। त तोला का दुख पड़े ते भैया? या रात के 10-11 बजे रात के समय, हाँ। एक लड़की के जात, हाँ। कहाँ तरिया पारे पार रेंगत हे? आई, ते ह मोला कहाँ जात हे कथस ना? हाँ। अरे मैं ह तो पूजा करे ला जात हों गा। वाह रे मोर पुजारी, सब पूजा करइया मन के नींद पड़ गे, मंदिर में तारा लग गे, काकर पूजा करबे? भैया, अई रात के समय में सब भगवान के मंदिर में तारा लग जथे गा। अरे तरिया पार के शंकर भगवान में कभू तारा नहीं लगे। शंकर भगवान नानचुन चौरा मारे रथे, नानचुन ओकर गौहा, दीदी बहिनी मन सावन समय रथे, हाँ, हाँ। शक्कर, गुड़, चना दार चढ़ाथे। चढ़ाथे रे। अउ चढ़ा के आथे तहन नी, कुकुर चाट चाट के खाथे। तेला देखे बर थे। हाँ, हम देखे तेला बतात। वही ल बोलबे। हाँ, अच्छा। ते मंदिर जास पूजा करे बर जास, मोला कोई लेना देना नहीं है। हाँ। पर ए, आ तो, आ तो, आ तो। आई। ए बता साफ साफ नोनी। हाँ। तोर बर बिहाव? आई। मोर बर बिहाव ला कथस गा? हाँ। मोर बर बिहाव त अभी नहीं होए गा। बर बिहाव नहीं होए कथे दादा, वो ढम ढम ले बाड़े हे, ये टूरी खइता हो गे। आई। यहाँ उम्र में बिहाव नहीं होए हे, हाँ। अइसे रेंगबे तहन हो जाही। आई, सुनत हस भैया, आई मोर भाग में मोर किस्मत में जुग जोड़ी लिखा रहिथे, एक दिन होबेच करही गा। हाँ, तोर भाग में जे दिन जुग जोड़ी लिखे, वो दिन बिहाव होबे करही। हाँ। अच्छा बात ले बताए ते, हाँ। हाँ। एक चीज अउ साफ साफ बता नोनी मोला। आई पूछ ना त गा। लोग लइका के झन हे? भगवान कसम एकर मारे एकदम थर्रात यार। मोर गोड़ हाथ टूट जथे मड़ई में भगवान कसम। सुंदर मकन बतात हे भैया मोर बर बिहाव नहीं होय। लोग लइका के झन हे? हे आजकल बर बिहाव अरे धुरतार बिहाव नहीं होय त लोग लइका आ जही रे। बर बिहाव पिछुआ जथे, लोग लइका अगुवा जथे। हाँ, आहे हो। होय चलो होय कहा था। ए जगतरक दीदी बहिनी मन नहीं, तोर मुंह में थूकही रे रोगहा। आज मोर मुंह में थूके, मोर में शक्कर डालही, तोर मुंह में थूके। जैसे नहीं तैसन बोलत हे। अब का कर रहा है, कौन है, का कर रहा है रे, बता रे। कोन ला कबो भैया, जिही ल कबो तिही नाराज हो जही। ओकर से अपन घर के बात ला बताना अच्छा है। हमर सग दू झन बहिनी मन। अबे! आई, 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 सुना तो बहिनी हो। ए भैया के बहिनी हा, कुंवारी म लइका हे कथे या। हाँ, जगतरा म हांका पार डरे, अब चमरवा म पार बे या। तोला एकातकन शरम वरम लागथे त नहीं लागे रे? का शरम के बात है? आज मोर बहिनी मन के ते निंदा फदित्ता कराए बर बस। अरे, साथ में कोई आँच नहीं है। तोर जैसे मूर्ख सर रहना मूर्ख के काम है रे। हमर संग ऊंचा रवैया के हलकल कोन पूछे जाबे सके जा। अउ यहाँ वहाँ गोहार बात ओकर बहिनी देखिया। मोर बहिनी कोन जानथस? नहीं जानों गा। हैं। दू झन मोर बहिनी के नाम सुन। आई। बड़े बहिनी के नाम अंजनी। बर बिहाव हो रहिसे? नहीं हो रहिसे गा। त हनुमान उड़ात उड़ात आइस। ओला तो वरदानी पुत्र हे कथे ना। हनुमान वरदानी पुत्र हे। हाँ। अउ दाई मन धर धर के बइठे ते मन माटी के बनाए। वो मन वरदानी पुत्र हे। हव गा। दूसरा बहिनी के नाम लो सुन। हाँ। कुंती, पांचों पांडव के दाई, जेन 7 साल के उम्र में भगवान सूर्य के श्राप में कुंवारी गर्भ में संतान जन्म दे रिहिसे, तेकर नाम होइस करण, हमर होइस मरण। हाँ भैया, ले भैया, हमर तोर कोई गोठियावत अब्बड़ बेर हो गे गा। हाँ। ले चल भैया, मोर गोड़ के पीछे अगुवा हे, तेला संग में खोदबो कहत रहे हो। चल, भले रात पहा जाए, मौका अच्छा है। असनाने गयो मैं तरिया गंगा जल। हरे हरे। गोड़ के गवा दे। असनाने गयो मैं तरिया गंगा जल। गोड़ के भैया। हाँ वो, अरे मोर गोरखी बिछिया हुआ हे ना, तेला संगे संग खोजबो कहत रहे हों गा। चल जल्दी से प्रयास कर, मिल जाही नोनी। अइसे ना ले गयो मैं हाथ हो, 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 हो। गंगा जल। अरे, अरे। गोरी के गंवा गे बिछिया। ले देखी दाई हो, हमार घर के सियान हा कहाँ हे, कहाँ जाथे, घर के अता पता नहीं रहा हे। अभी हनिया निकले हे, अतिक बेले दर्शन नहीं वो।